हाँ, चीर लिया। हाँ। के हो गया? डट तो जा। तो के देखे सै? न्यू देखो, मेरे लगा कच्छा पहर रहा है इसके। अरे खसम, कच्छा पहर भी रहा सूं, बेइज्जती लाग रहा करने। एक कच्छा सा सुखा रख्या है ना कि। अरे तो मेरे ला कोनी, वो कित गया? तेरा ला कोनी, बाबू बूझ, बाबू पहर रहा होगा। नहा के तो तू आया सै भाई। तो मैं नहा के ना आया हूँ, मैं तो निचोड़ के सुखाया मेरा, एक एक कच्छा सै मेरे पे। अरे तू क्यों झूठ बोले, दिखा। अब ये पैंट खोल के दिखाऊं, बकवास करण लाग रहा है यार। झूठ बोल लूं मैं, कोनी पहर रहा जी दे। तेरे वर्गा झूठा आदमी गाम में कोनी पूरे में। कच्छा खातर झूठ बोलूंगा मैं? अरे कच्छा तो घणा बड्डा सै, पढ़्या करता जो तू पिलण खातर झूठ बोल गया था। भाई, अरे मेरा सवेरे पहले दिमाग खराब ना करे, मन्ने जाण दे, किते शुभ काम में जाऊं। क्यां तै इतने कस कस के बोल रहे हो, के बात होगी? नू का माँ, मेरा कच्छा पहर रहा है। फिर क्यां तै पारा था तू इसका कच्छा? मैं कोनी पहर रहा माँ। दिखामदा कोनी माँ। फिर के हो गया, पार लिया तो? और सीम दूंगी मैं, पड़ा मेरे धोरे 1.5 मीटर लत्ता। और गाबा बहुत हूँ सै पहरण आला, कच्छा भी पहरेगा के? अरे के हो गया? कुत्ते बिल्ली के लड़्या जांगे, ओड ओड बड़े हो रहे, शर्म में कोनी रह रही इनका, बेशर्मा का। बेशर्म तो यो हो रहा सै। जितना आंगा थम लड़ाई पे लाओ हो, इतना आंगा था काम पे लाओ ना, सब क्या आले हो जाते भी के। पड़ोसियां ने देख के कमा लो। मन्ने तो लेक्चर दे ना, ब्याह मैं राख्या ने, इसने का कमाने की। फिर ना ब्याह राख्या, तू लत्ते नहीं पारदा, रोटी नहीं खांदा, खर्चा कोनी हुंदा। एकला आदमी किते खा लूं मैं? मन्ने रोटियां को नाटे है। किते ना रहण दे, उरे खाणी सै रोटी तो, लेकिन किम काम धंधा कर लिया करो। बाबू ब्याह नहीं दोनों ही हांडी जाओ। मेरी सुन ले, जब मेरा ब्याह नहीं कराओगा ना, मैं कोनी कमाऊं 1 रुपया भी। तो सारा मेरे सिर सै के? क्यों, तेरा बन्नो आ रही? बन्नो आ रही, फेर तन्ने पोकी देवे सै। तड़का बालक भी होंगे। ये तो इसे ढाल कर रहे हैं, अगर जणु बहू कोई प्रसाद है, अगर लाइन में लाग गया, ले लिया, कित्ते ल्याऊं मैं? कुछ काम धाम थाम नहीं लाग रहे, ढूंढने देख के उल्टे भाज जाए लोग। इसका कित्ते ल्या दी? वो तो कोई टाइम था। दुश्मन सो, न्यू तो बता दो। दुश्मन पक्का हो रहा सै, मेरे लिए जलन हो रही इसके। मरदा भी कोनी फिर तू किते, मर जा तो कटा रांद। फिर हाँ, मैं मर जा जी, मेरे लिए इसका पल्ला लगा दियो। घर में तो पल्ला भी लगवा लूंगा, कोई बात कोनी। काम जी चलेगा, दोनों मिलके काम करोगे। बाबू मन्ने जाण दे, जिम की नाना। खड़े जाण दे। जिम में जाऊं। अरे उनका आण जाण कोनी अपना। यू के मानना है, यार दोस्तां गेल जागा, किसे का आ रहा होगा तो न्योता, वो कहंदा होगा मेरे गेल चालिए। जोहड़ खुदा है जोहड़, अर तड़के वो आया था चौकीदार, तेरे बाबू ने कहा था उन्हें भेज दिए, बात करनी है, उड़े जाके कर लियो काम, हैं? वो तो जोटा लागेगा। शर्म आवे है इनने, शर्म का झंडा है इनके। मैं जाऊंगा उड़े। भूखे मरया काम जाओ करने। परसों तो बात हुई थी, सरपंच ने न्यू कहा था नरेगा बंद हो रही है। अरे चालू कर दी काल तै। घर में साग भी कोन्या बेशर्मो, चटनी के भी गंठे कोन रह रहे। अर मैं तो तेरे मामा के जाऊंगी, घणे दिन में आऊंगी, इतना काम नहीं लागता, आऊंगी कोनी। ठीक है स्याणी, ये जूत बजाए जाएंगे और मैं भी चल लूंगा तेरे साथ। उड़े तो हम इतने दिन अच्छे लागोगे ससुराल में। अरे तो के करूं, आड़े मैं लेवंडे ताड़की खांगा के? ना, अच्छा क्यों उड़े हो ही रहेगा, पीछे पीछे जान तो भैंस के गेल काटड़ हो रहा है। फिर के करां? हैं? थारे लक्षण तो कोनी है। अरे काम करो तो क्यों तो या जा और क्यों मैं जा? तो बाबू जिसा काम हो सै उसा करां सां। घर का के काम सै? एक खोला ले रहे हैं, थोड़े एक खूड सै। बताओ और थम के करो हो? तो इब राम बरसा सै कोनी, बरसेगा जिद खूड काट देंगे। किसे का दिहाड़ी मजदूरी जाओ, रुपया 800 आवे है एक आदमी के, 1600 रुपये लेके आओ सन। या लाग रही सै इसका तो। जिसका दो दो बेटे हो ना, माँ बाप धर धर के भूले हैं आज के टाइम में, और म्हारे चटनी के भी लाले पड़ रहे हैं। कोनी समझ में आवे। चटनी के लाले आप पे पड़ रहे हैं, मेरी बाबू की सोच इसी है, हम कुंडी गेरां किसे के। थारी सोच बढ़िया है। माँ, देख के आया हूँ, बस काल तो चल्या जाऊंगा। माँ, 2 दिन का टाइम दिया है, चल्या जाऊंगा। वो काल ले कोनी आके देवे, तो मैं मरे जाऊंगी। ढंग सिर का काम कोई देखूं सूं, अगला टाइम धरे सै, इब फिर जाऊं सूं जी नाट जाए तो मेरा क्या कसूर सै? ना जी, और लको ले, बस त्यां लको के ना आ जा करदा घरां, हैं, जोहड़ में नहा जा था कदे नारी में। तन्ने दफ्तर में कौन बैठाओगा? किमे भी बात हो, वो ल्या के धर देगी। हाँ, नहर में नहाया करदा, जोहड़ में चल्या गया था। फिर पढ़्या कोनी तो घणा, मैं के करूं? हमने ठा था, सरकारी स्कूलों में बतेरी बढ़िया पढ़ाई होवे है। फिर वो टेम चल्या गया, उसने क्यों गावा सही बे? वो आओ तो हाथ कोनी वापिस। भाई रे, मेरे बस का कोनी थारे गेली माथा मारना, थमने माथा ही मारना है और कुछ नहीं आंदा थमने काम धाम ना थारे दिमाग में। अरे बाबू समझा दिए उसने, इब का छोड़ू नहीं का। तू मान ले है, इसी वो मान के देगा, हैं? और ठीक कहन लग रहा है, बूढ़ा चपड़ा की काम करवाया करें। अरे तू तो ब्याह थे है, इतनी अक्ल तो तेरे में होगी, हैं? उसका के गुगन रोवा है? तड़के तेरे आज दो पेट सैं, तड़के चार भी होंगे। बराबर या सै, वो तड़के ल्या के खड़ी कर देगा। बराबर ल्या के खड़ी कर देगा, जिद देख लिए ना वा बात है। लेकिन ईब तो मीठा बोल के काम करवा ले। हाँ, मीठा बोल के ईब उसका मैं आगा का काम करी जा। करवाना कोनी आंदा, ठीक है। और पड़ जा भीतर, जा। उड़ा खा लिए, के बाठा खागा और कितना होगा खाण में? मन्ने कोनी करवाना आंदा, तन्ने कर राखी सब वकालत। बेमतलब की बकवास बात करे है। आजा। मेरा तो घर तै लिकड़े पाछा न्यू होगी, जणु पागलखाना में तै लिकड़ कै आई हूँ, सही पूछा तो। या बात सही कहण लाग रही है, चिड़ियाघर वर्गा काम हो रहा है, घर थोड़ी रह रहा है वो कोई। न्यू ए नहीं समझदे, थम कोड कोड हो रहे हो, थम काम करण की उम्र है, हैं? खाण नै बढ़िया चाहिए, पारण नै बढ़िया चाहिए, अर काम का हाथ नहीं लावैं, हैं? जणु शहंशाह की औलाद है। हाँ, तो बोलण का बेरा ना, बात करण का बेरा ना, हैं? इसी औलाद है, मैं न्यू कहूँ, जिंदगी बर्बाद होगी अपनी तो। और मैं एक बात और बता द्यूँ, मैं तो काट गी गरीबी, बहू नहीं रहवेगी, वा भी के रखा बन्यू का दे है, अक काम ए नहीं करदा, हम खावांगे के, आगे बालक भी होवेंगे। तो जानबूझ के गरीबी ले आऊंगे ना, तो मेरे बस की बात कोनी। मेरा कसूर तो बता, हैं? मन्ने कौन सा गुनाह करया था? हैं? गुनाह यू ए था, अक हमने इनतै जन्म दे दिया निर्भागां तै। फिर इसका मैं के कर सकूँ हूँ? एक तो ऊं नी ब्याह जांदा, अर जुणसा ब्याह रख्या है, वा बहू छोड़ के ऊं चली जाएगी, इसने कहा जा सारी। चल ठीक सै, क्यों बेइज्जती करवा, बड़ बड़ कर दी, चाल पड़ी। भाभी, भाभी ए, लोट रहे होंगे, दोपहरी हो रही है। ए, सुमित्रा। राम राम जी। राम राम जी, राम राम। न्यू क्यूकर अचानक एकदम बिना बेरा, बिना फोन के मैं? अच्छा, अपने घर आण खातर भी अपना पहला बेरा पुछाणा पड़ेगा, अक हम आवांगे। ना ननद, वा कोई बात को ना, न्यू है ना, अक मान ले ना हो घर आदमी, ज्यां तै दुखी ना होए। वो के कहा करें? सरप्राइज, वो दिया है। वो तो नवी अंग्रेजी बोलनी आगी, तू तो पूरी। अच्छी बावली बात करो। ननदोई गेल्या मजाक तो करे सकूं हूँ, नेक सै मेरा। भाभी खूब मजाक करिए, इब कई दिन डटांगे हम आड़ै। ठीक कहण लाग रही है यार। के बात ननद, टंकी में नाज खत्म हो गया के? मेरे बाबू नै इसी जगह में ब्याही ए कोन्या, अक जो हम नाज टंकी में घालना पड़ा है, कोटा का ल्या ल्या के खावें हैं। अरे तेरा दिमाग खराब हो जाएगा, इसकी तो कदे तो मजाक करने की आदत है। फेर ननद भाभी का मजाक का नेक सै। हाँ, यही समझाने लग रहा हूँ। चलो बैठो जी, अब बैठो, के खड़े खड़े बतलाओगे? मैं पानी लिया हूँ ननद। लिया। बैठ एक बार। गर्मी खूब होण लागी। अरे भाभी, सो करो, सो की भूखी जा रही हैं। बाजार कान्या जा रहे हैं ननद एक बार। तू आड़ै क्यां तै बैठ गया, दरवाजे में चल्या जा, चाय पाणी उड़ै आ जाएगा तेरे खातर। ठीक सै, मैं चल रहा हूँ, हाँ? और ना तो न्यू कहेंगे, फूफा भी ढूंगा के ढूंगा ला के बैठा बुआ का आड़ै भी। हे भगवान, गर्मी बहुत हो रही है, खोपड़ी जल गई इतना घाम में जा रहे की। न्यू के ला दिया इनने। अरे ननद, न्यू बूझूं थी, नींबू पानी बनाए दूं गेल्या मैं, न्यू सोची जब फिक्का पी लिया तो फिर नींबू पानी के पीवेगी? ठीक सै, शिकंजी बना ले और के। है ना? हाँ, बना मैं तो लागी थी घोलण, मखा पहले एक बार बूझ ल्यूं। ना, नींबू का पानी बना ले। ठीक सै ननद, ये बनाए इतना तू लोट ले, कड़ पाधरी कर ले। कोई बात ना, लोट जाएंगे के। थम भी सामान ना कदे न्यून, कदे न्यून, पहले you bed आड़ै घाल रखा था, इब उड़ै घाल दिया, अदला बदली रखे रहो हो। मैं तो आज पाछै जाऊँ नी बाजार में, चक्कर आके पड़न नै होगी थी, बता। चोखा तन्नै चक्कर आया कोनी। हाँ। ना मेरे को तो उठा भी कोनी है भाई। उड़ै तो मैं न्यू कहूँ, बाजार में तन्नै 20-30 माणस ठावें और मेरा जी बड़ा है। बुआ आ रही है, आजा, घणा ना बोल्या। बुआ। बुआ, राम राम है। आ गए भाई। ए बुआ, बुआ, ठीक सै? बहुत घणे दिन में आई। सुहाग भाग बण्या ना बेटी, दूधा नहाओ पूतां फलो। बेटा, ले पुचकार दे तन्नै भी। नींबू पानी बना दिया था। और तेरे फूफा ताईं तो दे आई हूँ। हाँ। और इब तू न्यू कर, होक्का ताईं आग बना दे। भाई, मन्नै बेरा था माँ, ये मैं न्यू कहूँ, फिर तो हम बळदे तो आए थे, आज का गोल बढ़ना पड़ेगा। ए भाई, पहले पानी पूनी पी लो, फिर भर दिए होक्का बेटा। कोई बात कोना, आज तो वो थी, देखिए। गैस थी, नराए पानी पी पी कने भी पेट पाटण हो रहा घर में। के थी? गैस नहीं थी। ए, गैस ना होती बेटी, गैस हो है। गैस। हवाई गैस माँ। निर्जला ग्यारस हो है। बेटा, कोई बात नहीं। महीने में आ जाएगी माँ। देख, ये तो बड़ा ज्ञान सै, हैं? तुम समझ गए थे ना, वो पानी पियाने वाली थी, जो भी थी, गैस थी, बूस थी। लोग बेटी। इतनी तो चलती है। आई बुआ, हाँ बेटी। फोन भी ना करया, बताई भी कोनी, बता। ना कह, न्यू कह, अपने घर आऊंगी तो फोन करके आऊंगी के मैं? अच्छा, तेरे तै कह ली के? तेरी सासू ये बात करे थी। सुने बैठी है के तू? इब हमने अपने घर में मतलब परमिशन लेके आना पड़ेगा। ना है बुआ, तेरा ही घर सै। बेटी, या तो परमिशन का है, तेरा फूफा सरप्राइज का था। अच्छा है माँ, इंग्लिश में बोल रहे हैं। अरे। आए बुआ, दोनों जने कड़े ट्यूशन ला रहे हो तुम? मन्ने ही बता दे, मैं भी मेरे माँ बापू का ट्यूशन लवा दूंगी उड़े। बेबे, मैं तो तेरे फूफा ने सिखाई हूँ एक आधी बात। न्यू बोला के दे दिमाग में आ जा तो कह दे, ना तो भूल रहे तो अपना वही बात सक। बेटी, इतनी तो हम समझां सां। ये तो मजाक की बात सै। हाँ। और बता, वो मेरा जेठ वो ठीक सै के? ठीक के है बेटी। क्यूकर माड़ी बोली सुमित्रा? तन्नै बेरा कोनी भाभी सारी बातां का। कमा के खाण आले जोगे हो रहे हैं, और काम का कोई ऐसा नहीं हाथ लांदा। हैं? उसका तो नू सोच ले, दो पेट हो गए सोमबीर, कल ना बालक बच्चे भी होंगे। तो ये समझना तो चाहिए उन्हें, बता, बहू आ रही है, आप भी ओड़ हो रहा, कल ना बालक भी होंगे, नू खर्चा कितना होगा? के करूं बेटी, मन्ने बुआ की तो सारी उम्र गरीबी में कटी है, गरीबी में मर जाएंगे। सोनू खातर देखे के को छोरी छारी? कौन छोरी देगा बेटी, यू फरमाइशां ते ब्याह था, जब तेरे उसमें हो कोई मामा में, बुआ, मौसी के हो, तो बेटी करवा दे, तेरा भला होगा। करवा तो दूं, पर आज के टाइम में चाहे तो किल्ले की बूझ करे हैं, और चाहे नौकरी पर। और नौकरी भी सरकारी देखे हैं। या बात सही कहे बरमा, प्राइवेट आला चाहे लाख रुपये महीना कमांदा हो, उसकी बूझ कोनी। और सरकारी आला ना चाहे 25,000 रुपये महीने के कमांदा हो, फिर भी नू आगे तै आगे रिश्ते आले की लाइन लगी रहे। बेटी, सरकार में साझा हो जाए है ना, उसका फर्क सै। इब का मेरे भाई ने कहूंगी, औरां के भी तो रिश्ते करवावा है। भाई किते बाला थूणी लाकर सोनू का ब्याह करवा दे। सही बताऊं, मैं भी निफरान हो जाऊं। ए बुआ, निफरान की होगी और बोझ पड़ेगा, हैं? नू बता ई मेरा फूफा और तू कद लग कमाओगे? ये खेती बाड़ी में के लिकड़ा है? कद लग इनका पेट भरोगे तुम? कल ना सोनू की बहू भी आ जाएगी, वो भी खाण ना मांगेगी, पर माँ मांगेगी क्या तो कोनी। और खेती है कितनी बेटी म्हारे? वही बात सै, पेट भरण वाली बात सै, खाण तो फिर दाणे कोनी। छोड़ ही ना, क्यों और कोले भरण हो रही है? कमाओगे तो आप पे ब्याह हो जाएगा। चिंता मत करे, ठीक सै, चिंता कर करके ना, पहले तो तन्ने ये चश्मे चढ़वा लिए, फिर नंबर बढ़ जाए। जब बड्डे की नू हो रही थी, बड्डे का ना होता, बड्डे का ना होता, बड्डे का हो गया, बता कौन सी फली फोड़ दी बड्डे ने। ए वा बड्डी भी सारी हाण न्यू कहा जा है, उसने टेम पर चीज नहीं मिलती, चली जांगी मैं तो छोड़ कर ना, मैं हाँ, तो जाओगे ना, ले मैं तो कौन टिकेंगी वहाँ, बता, धणी कमावे नहीं, माणस तो वो अच्छा लगे। अरे लुगाई ना जो तड़के 8 बजे लिकड़ के ना जावे और सांझ ना 8 बजे घर ना आवे, काम कुम करके आ रहा था क्या? बतेरे समझा लिए बेटी, माँ भाई काम तो करके खाणा पड़ेगा, कै दिन तई करांगे हम। कोई बात ना, दिमाग मार आप अक्कल लाग जाएगी, कल बालक चिलक होंगे ना, जैसे स्कूलां में एडमिशन होंगे, किते लत्ते रह, किते कपड़े, किते फीस, हैं, दिद्दे बाहर आओगे धणी बीरा के। आज के टाइम में तो लुगाई भी कितना काम कर ले, कढ़ाई, बुनाई, सिलाई है, थोड़ा पार्लर का सीख ले, जा रो काम, ओड़ा है कोनी, दुकान करके ना बैठ जा, चूड़ी छल्ली धर ले, छोटे मोटे टिक्के टुनमन धर ले। करे कौन? करण आला तो कुछ भी करके खा ले, फिर नीत तो कोनी बेटी। अब बस नीत कोना तो तुम के नीत करवा दोगे, बहुत दिक्कत है। छोड़ ना, अपना आराम ते रह, अपना आई है, जै दिन भी आई है, अपना मौज ते रहो, मैं तो न्यू कहूँ। इमे सोमबीर भी फरमाइशां ते ब्याह था, झूठ सूठ बोल के ना, मखा ले ब्याह पाछा सुधर जाएगा, कर लेगा काम, ये वो भी घर तै ना लिकड़ता। नहीं, इसे कौन सुधरया कर दे, ये तो टाइम आओगा ना, बखत आओगी जब अक्कल लग जाएगी। बेटी, न्यू कर, न्यू बता ननद, के बनवाऊं खाण में? कुछ ये बनवा ले, कल सांझ तेरा बेटा पनीर लेकर आया था, वो छोंक दियो। बना दे। हाँ, और छोंक ले बे। नहीं, बना दूं बरमा। बना बेटी। भूख लाग रही है, हमने तो बखते चाल लेते, तने बेरा कितनी दूर का राह है। सुमित्रा, एक बात तो कहूँ, गंगा में चोंबो के लिकड़ी थी मैं तो, बहू जिस दिन मेरे घर में आई। सही कहे भाभी। भागां आली बहू। घणी भाग आली है। हाँ। कहण तो पहला सारी चीज ल्या ल्या के दे दे, ले माँ रोटी, ले माँ सीत, जिसा कहूँ ना, उस तो बढ़िया दे सब। रोटी तो म्हारी बहू भी ठीक दे दे, हर काम सारा कर ले है, पर उसका छो न उठा है, अब ये काम नहीं करते, खाण न कितना होगा। वो 24 घंटे उनका कुत्तक बाजा रहा है। बात तो साची कहे, जब गलत तक हो ना कम बेचारी। कहा तो साची है, पर वहाँ तो ना समझते इस बात ने, वहाँ कौन से बालक रह रहे हैं, हैं? तड़के लिकड़ा, सांझ न अपना दिहाड़ी लेकर न घर में बड़ा नगद। कामां का तोड़ा करणिया न, फिर के करां? माए, उरे नहीं है। आ गई बेटी, एक बार सुणा के कर। बिजली बाज रही है, दिखे, गामां में यू दुख बहुत सै बिजली का। सोमबीर। हाँ। उरे खड़िया के देखा है? देखो के हूँ बटेऊ। हाँ। ये देख, ये खंभे वाली लाइन दिखा है? हाँ। ये 20 किल्ले हैं बाहर का, फिर क्या होगा? हाँ। ये किल्ले हो सके ना, तो इब काल है, अपना हक में आ जाएंगे। अच्छा, ये तो खुशी की बात सै। खुशी की बात तो सही है। अर फिर? किल्ले 20 ना बधेंगे। हाँ, या ही तो कहूँ। अर फिर कदे बताई भी कोनी, जिक्र कोनी चलाया कदे। तन्ने के बतावां, हमने ही कोन बेरा था। यो रोला तो बड़क्यां चालोड़ा है, मन्ने तो ये वकील बताई सै। ओहो, फिर तो किस्मत जागी, हैं? हाँ, न्यू कहे करें सैं, लिखोड़ा धन हो ना, वो कड़े ही कोन जा। सही कहण लाग रहा है, बस यो लिखोड़ा है था, बूढ़ले लिख गए और अपने उघड़ आए। हाँ, कर्मां के खेल सैं, न्यू कहें बूढ़ले तो इस जमीन खातर इतना रोला होए करदा, पूछे ना गोडे घसा के मर गए, उनके कर्म में कोन थे ये, कोन फैसला है कदे। यो सुख थामने तो दे गए। हाँ, हैं? म्हारे लिख्या था। थारा तो हो गया सुख। वो तो चलो के बेरा उनने के करया, किस तरह करया, लेकिन आज ऐश करण के दिन आ गए थारे। फैसला तो आण दे एक बार, ऐश तो कराएंगे। फैसला भी के दूसरी साइड थोड़ी जागा, अपना ही हक में आओगा, फिर यही बात सै तो। तो उम्मीद तो या ही सै, बाकी न्यू कहे करें, सौदा अपना काबू में आ जाए ना, जिदे अपना हो सै। ना, ये तो नहीं मान ले फिर, एक आधी तारीख रह रही होगी। इब काली तारीख पे आ जाएगा फैसला। बस तो ये ले आ ए गया है। फिर तो देखिए तू उरे ककड़वा की बाउंड्री, ऐसी बढ़िया गाड़ी ल्यावांगे और उरे कूण प कोठी काढांगे, आड़ै ही रहन सहन और आड़ै ही खेती। बढ़िया है। किमे कोन रहा गाम में? ना, सही है, गाम में तो न्यू लगा लो, तेर मेर, चुगली चाटी, यही है, अपना एकांत भला है। चुगली चाटी राणी जाणी भी तो सेध सैं गाम में। हाँ, सेध देंगे। अपने खेत में मकान बन जा और उड़ै रिहाइश हो जा ना, तो सारे सौदे की हाँ, फर्क वो है। खेतां में रहांगे तो बटेऊ भी आंदे नहीं सोचेगा, भाई, पाई जाणा पड़ेगा, को दूर रहने देना है। और गाम में तो चौथे दिन आए खड़े रहे। ना, फिर वो गाड़ी के काम आओगी? बटेऊ तो क्यों सोचेगा या बात है? गाड़ी ले आओगे तो गाड़ी में बैठा के ले आओगे। गाड़ी बटेऊ खातर कोनी, मेरी खातर ले आऊंगा। ओहो, कदे कदे बटेऊ का भी काम आ जाएगी वा। कोई ना, हैं? तन्नै गेलड़ा पासे जरूर बिठाऊंगा। आजा। फिर मैं तो सिक्योरिटी गार्ड कौन रहेगा? मैं ही रहूंगा फिर। तू मेरी सिक्योरिटी करेगा, जाथर तो देख ले। क्यों? दोयां नै तो मैं ऊं बोच ल्यूं, तेरे बरगे ना जा। बड़ी बात कोनी करया करें, न्यू कहा करें, खोटा पीसा और खोटा बेटा, बेरा कोनी कड़ै काम आ जा। अरे काम तो आ जा। हाँ। बस तू रहन दे। कानी ना देखे, स्टील का पुर्जा है ये। मैं कहीं जागी, बटेऊ चारा खो जाएगा, बुरा मान जाएगा। ना, ना, के बुरा मानना होता, चल। सुना है? कौन सुनती? अरे मेरा फोन कोन पाया, तन्ने तो कोन सुनती, सुन जाएगी तन्ने तो। फोन कोन पाया? हाँ। वो कूलर पर धरया था रे, कूलर पर देख लिया आपने? बेरा कोनी भाई, कित्ते घेरे रखा है, न्यू समझ में नहीं आ रही। फोन आपका है, मैं क्यों घेर कर रखूंगी? नाम कूलर का? अरे पर यो पड़या बेड पे। आ तो फिर कोई धर दिया होगा, कूलर चलता हो, सोच कर ना कदे पड़ जा कूलर पे तै। देखो हूँ। हाँ। वो अगर फुफा रखी ध्यान, ठीक पड़ जा, तू तो गाजम हो रहा। अरे कोर्ट में जाऊँ हूँ। हाँ, सच्ची मैं तो भूल गई थी, हाँ। आज की तारीख सै। वकील का फोन आ गया था, तारीख तो कोन थी आज की। हाँ। ठीक है, उन्हें बोले आज जाना ही पड़ेगा पक्का। क्यों? बोले हो जाएगा फाइनल, कर ला काम। अच्छा। फिर नाम पीसा ले दिया ने, बोले पीसे लेके आइए, ये पीसे लेने पड़ेंगे किसे को जानते नहीं। तो ले जा, लोग इतने रुपये हाथ में आण लाग रहे, मतलब इतने रुपये की जमीन हाथ में आण लाग रही है। देख, खाज माच रही ना हाथ में। जमीन तो अपनी है। हैं? ठीक है, एक बात तो ना बराबर हो रही थी। ना बराबर तो हो रही थी, जब 20 किल्ले आ गए ना, हाँ। अब भगवान कसम से, तेरी एक जोड़ी पजेब हो ली भाई। पजेब तो ठीक सै, बस एक जोड़ी पजेब। अच्छा, फिर न्यू करे, उनने गहने धर दियो 20 किल्ले ने। मेरे भाई तै बात हुई थी, मेरा भाई न्यू कहता, बेबे, जै यो काम बन जा ना, हाँ। तो ना न्यू करियो, सोलर प्लांट लगा दियो किल्ल्यां में का, 5-7 किल्ल्यां में का, हैं? और बिजली ने ना, न्यू बोला इतना ठंडा बिजनेस चल रहा है आज के टाइम में, तो बिजली ने फिर बेचा करियो, न्यू बोली देश बना के रुपये आ जाएंगे और साइड बिजनेस हो जाएगा यो। न्यू कहता मेरा जीजा काम भी करे जागा और गेल गेल यो भी चले जागा। बेरा कोनी मेरा साला के के बतावेगा, जो मेरा समझ में नहीं आवे ना, वो काम बतावेगा, वो प्लांट लगवावेगा वो। फिर गाम में कितनी समस्या हो रही है गर्मियां में लाइट की। मैं तो न्यू सोचूं था कोई शोरूम करके बैठूं है। शोरूम ना छोड़े ना, यो प्लांट लगाइए, सही हो जाएगा। एक जगह किल्ले हैं 20 के 20, पांचा में लागो चाहे सातां में लागो, लगा दिए, बिछवा दिए न्यू प्लेट के प्लेट। उनने संभालने में रह लूंगा, 20-30 उठे बेरा कोनी, वो मजदूर ले ही छोड़ने पड़ेंगे। मेरा भाई आ जाएगा, कब आगा तै? साला एकला के कर लेगा वो? फिर और नीचे मजदूर काम को माड़ा छोड़ लेगा और देखभाल आप करे जागा। तेरा मन, मेरा तो न्यू प्लान था, शोरूम कर ले, तेरी एक दुकान पर बनवा दूं, नहीं, नहीं, वो भाई, बाल पड़ी जाए, जो ले पड़ी, पड़ी। ना, मन तो घरां तेरे काम हो जा, मैं कित्ते कोन जाऊं। और माँ भी नाटे थी, न्यू बोली, "बेटी, तू तो अपना घर घर का करे जा, सब क्या ये मौज रही, क्या खातर बाहर जाना है?" तेरा दिमाग के का है? तू तो इस घर की लक्ष्मी है। मैं घर की लक्ष्मी हूँ ना, तो मन्ने तो ऐसा लगे है जणू लक्ष्मी का ना भंडार भरण आला है इस घर में। अच्छा? और के? बस तो मैं न्यू कहूँ, भगवान तेरी भाखा पूरी करे जमा जमा। बुआ, ले बुआ, दे आशीर्वाद आज तो। भाई, हाँ। मेरा तो आशीर्वाद थारे गेल है, सदा रहोगा, इतना मैं जीऊंगी। न्यू सोच ले, वो तेरे दो छोरे ब्याह जा, एक तो ब्याह दिया, एक और ब्याह जा ना, धूमधाम तै भात भरूंगा। तेरे हाँ। मुंह में घी शक्कर सो, वो दिन कद आओगा? वैसे भी तो न्यू सोच ले, वो दिन तिड़िया में खड़्या जमा। जाया नहीं, बाहर होने लग रही है। चला जाऊंगा, बुआ ताई बता दूंगा। बुआ, वकील का फोन है, मैं जाऊँ कोर्ट में। अच्छा। और वो 20 किल्ला पर स्टे नहीं आ रही थी। हाँ, हाँ। बोले कि टूटे जाएगी सुसरी, तारे होए जाएंगे ये। भगवान, सुनिए मेरे भतीजे की। ये हमारी बस। जमीन तो अपनी ही है। फिर वो न्यू है ना, वो जा रही थी जी, तो और कब्जा, तो कब्जे होया कर दिए। यो कब्जा टूट्या है, किसे हल बेरा कोनी, किस बड़ ऊँट बैठ्या से। हर मन तो दादा ने तो बहुत रुपया ला दिया था इन पर, केसां पर, जिब न्यू होगी ना, ना मिलती थी कि जिब छोड़ा था। मैं तो न्यू कहूँ बुआ, वकील भी अपनी फेवर का लिकड़्या, सुथरा आदमी, बढ़िया आदमी लिकड़्या। ना सही है फिर। हाँ। और के, मैं तो न्यू कहूँ जितने रुपये मांगा ना, 1000-500 रुपये फालतू ये दे के आइए, एक मिठाई का डिब्बा दे के आइए, काम बन जाता। 1500 काम कोन चले सेणी, 1,70,000 रुपये बताए उन्हें। हाँ, तो ऊपर लेके ही हमने फीस तै। अच्छा, अच्छा। मांगी होगी उनने। हाँ, हाँ। कोई बात, जिब यो काम म्हारा हो जाए ना, बेटा न्यू कहा करैं सौ जड़े सौ आई। हाँ। थोड़ा फालतू कर दिए। और राजी कर कहिए अंदा हूँ। बस ठीक सै, तू के बणावै है कढ़ाई में आज? बणांदी कोनी, इसमें तो मैंने छौंक लाया था, अच्छा। दाल बनाई है। अरे वाह भाई वाह, ये कढ़ाई है, तन्नै बेरा क्यां तै आया करै है? लोह के ऊपर लोह रगड़्या करो, इसमें हलवा हलवा बनाया करो हो। ये हलवे की कोन्या, हलवा वाली कढ़ाई तो भीतर धरी। आज या खुशखबरी दे दे आगे ना, हाँ। तेरे सांझ नै हलवा खवा दूंगी। हाँ। रीना, तेरे फूफा नै भी घणा पसंद है हलवा। कोई बात नहीं। बना दिए, तेरे फूफा नै भी खवा देंगे। हाँ बुआ, एक बात बता, मेरा फूफा आंदा मन संग पटक्या मर्या करदा के? क्या था, क्या? इसकी जाड़ सी लिकड़ रही आगे सारी ये। भाई, बुढ़ापा में जाड़ लिकड़ेंगी ना, बता, और के नहीं जामेंगी। देखिए फूफा की बुआ की लिकड़ी पड़ी। वो देख दी क्या। मेरे दादा नै देखा ही सा था तेरे खातर। ये तो है, साढ़ सौ के सामने रहा, इसा है जिब थारी हुई, इसा है मन्नै इब दिखा है भाई। बेरा कोनी, सतमासी होड़ा दिखा है। के फिर डिम बिजली मोया है। वो मजा लग रहा है। ठीक सै, मैं तावळा जाऊंगा, तावळा आऊंगा। ठीक। मजाक करने की आदत नहीं। चल ठीक सै, बोले मैं थारे ती फिर हलवा बनाए दूँ। खुशखबरी देवेगा जब देवेगा ये तो। ठीक सै माँ, आगे हम जाण्या अर म्हारा काम जाण्या। के बात होगी, के कहवै सै बुढ़ड़ी? कहवै के सै, जमा न्यू घी में हाथ लग गया। अच्छा। हाँ। के बात, पूरी बात बता। 20 किल्ले और आ गए उनके। 20 किल्ले? 5 किल्ले पहला थे, फिर तो मौज होगी। तो तू इतनी राजी हो रही सै, तेरे क्या ही मौज होगी? मौज तो उसकै होगी। क्या हो गया? आप ऊपर बैठे हो आज गुमसुम। के बतावां सोनू, 20 किल्ले और आ गए उनके, बेरा हो तो। किन का है? तो मामा आला कोनी अशोक है। 20 किल्ले और आ गए? और? हाँ, सही हो गया फिर तो। भगवान नै सुथरी सुणगी, यूं तो मेरी सगाई भी हो जाएगी। 25 किल्ले उनका है, सगाई तेरी होगी। अरे किसी बावली बात करे है, माँ का हक कोनी। इसनै इसे बात का तो कोनी बेरा, यो रह गया बोली बूच माणस है। माँ का हक लेवांगे। और? या बात तो सही कहो। फिर तेरा दिमाग कड़ै रह सै? तो फिर उड़ै बोण जागा तू? उड़ै बोण क्यों जाऊंगा? सारे चालांगे। किते? मामा के और किते? अरे मामा के तो चालांगे, यो किल्ला ही बोण की कह है ना, अपना के उड़ै बोलेंगे। और ना पार पड़ी, बेच के ना जावांगे। सही बात कहवै सै, इसनै कोनी बेरा क्या है का, यो अडंगा रह गया। अर वो तो लागे भी रोड के ऊपर सै, वो पंचायती किल्ले, वो जो बोली कोनी उठा करदी के। अच्छा। वो आ गए उसके मामा के। ले वो भगवान नै सुथरी सुणी, इब तो अपणे भी कोठी होगी और तेरे भी घोड़ी आ जाएगी। नया ढूंढ बना लेंगे, या झुग्गी उड़ण नै हो रही सै। आंधी आगी ना, वहां को उड़े जाएगी। इसमें रहना है क्यों? क्या ना रहवांगे, 20 किल्ले रहे। मेरी सुणी भी, के कहती दोनों देवर भाभी जमा न्यू खुश हो रहे सैं कि बताओ भी कोई, ये क्यों करके? और बता तो दी, चाल चलांगे मामा के। देवर है, इसका समझ में कोनी आवे, यो रह गया आधा बावला। नया ढूंढ बनेगा जिसकी आँख खुल जाएगी। मामा के चलांगे। अच्छा। अच्छे के उड़े रवांगे। सारे। घणी ऐंठन करेंगे, तुम्हारे किल्ले दे दो भाई। और के? अच्छी भैंस रही, दूध पीवांगे, घी खावांगे। आड़ै सूखी रोटी खावां, उड़ै घी गेला खावांगे। ठीक सै भाभी, वो तो, इब तम एक काम करो, बैग पैक कर लो और चलण की तैयारी करो। हाँ, दे चलांगे। और उरे के डोके लेगी बे? तो सवेरे चाल पड़न दे, माँ तै बात होई के, सारे आवांगे कदे उड़ै जाके फिर वा चिंगरे। माँ नाटेगी आप ही नै, क्यां तै चिंगरेगी जी, जिसने भाई नै बात कर ली। माँ तै तो बात होई सै, माँ नै बताई सै ये बात है। माँ नै बात तो बताई है, माँ नै इस बात का बेरा, आप चलांगे सारे। ये तो कोनी बताई। अरे उस्से के जामोड़े होंगे, माँ कोनी नाटे, अर बाबू भी सै उड़े। अड्डी बात करे थे भी, फोन ना मेरा सै यार। अरे तेरा तन्नै चलाणा आवै सै। चल, हो लो तैयार, फोन आया। ठीक सै, मैं कपड़े घाल लूं बैग में। घाल लो कि मैं रोटी खा ली, बैठा रहोगा नू। रोटी तो खा ली, नहा के चलेगी, न्यू चलेगी। और नहाण ना, पैंट कोट पहरेगा, एक जोड़ी कपड़े हैं धर पे, के घाल लोगे? घाल लो, घालना है कि इसने कोनी बेरा क्या है, उड़ै नहा लेंगे। अच्छा, तावड़े। अरे इतना पानी कोनी। ले भाई, आज तो अपणे नाम आए जागी जमीन, अशोक जा रहा है। ये अच्छी बात सै बेबे, आ जागी ने, तो वो न्यू कह्या करें सैं, 12 साल में तो कौड़ी की बाह बढ़िया भाई। सही। बढ़ के गोडे घसा घसा मर गए, यो केस कोनी बड़ में आया। बाबू ने थोड़ा रुपया लाया था, कमाई भी उड़े ला देंदा और बाहर क्यां पे भी लेकर ना अगले आ जाएंगे, उसके कर्म में देखना कोई नहीं था। भाई, नसीब की बात सै। ए भाई, न्यू कहूँ मैं तो इब भी मिल जाई, बहुत बढ़िया बात सै। उनके करोड़े कर्म अपणा काम आवेंगे। हाँ, या तो सही भाई, बाप दादा की प्रॉपर्टी है, तो बालक वो करेंगे उसने। भाई, मैं तो न्यू कहूँ थी, बालकां का फोन आया था, कई दिन हो गया आया ना, बोले, "माँ, तू आ जा।" मैं कहा, "मेरा तो जी नहीं करता इब आण नै।" बोला, "म्हारा जी करे, फिर हम आ जाए।" मैंने तो कह दिया, मैं, "थाम आ जाओ, थाम के घर ना ठा के ले जाओगे।" आ जाएंगे फिर, उन तक के बता, धरती बोझ मरे सै। अरे, एक और कहूँ थी तेरे तै, तू तो बतेरे रिश्ते करवावे है, सोमबीर का तन्ने करवाया था, कोई मिल जाए एक ठीक ठाक छोरी, तो भाई सोनू ने भी लिपटवा दे। ये के जिक्र करूं किसे का आगे, जिक्र करदे नी शर्म आवे सै। तेरे छोरे काम तो कोन करें, वो तो न्यू सोचैं, वो आदमी भोला डोला मिल गया और कहे सुने तो वो बडणा छोरा लपेट्या गया तेरा। मैं तो यूं स्यान तेरा भूलूं कोन्या भाई, इतना जीऊंगी। देख ले किते हाथ पां मार कर, न्यू है, मेरे मन में शांति हो जाएगी, दोनों बालक बराबर के हो गए, करो और खाओ। तो देखूं सूं मैं, इसका कोई मेल का रिश्ता मिल गया ना, करांगे। इब आजकल तने बेरा सै, कै तो न्यू देखैं इसको इतनी जमीन हो, और नहीं न्यू देखैं यो नौकरी के लग रहा, प्राइवेट नौकरी आला ने कोन देता उड़ा, और तेरला छोरा अलगा हांडै। गाम में भाई सब ने नए मकान बना लिए, अपने पुराने पाड़ पाड़ कर ना, और मैं उसे ढूंढ में पड़ी हूँ, जड़ै बाबू ने ब्याही थी, और मैं तो इसा लागे कि उसे में मर जांगी, मेरे कर्म में कोन देखना कुछ। ये के करां तो, औलाद तो कोनी तेरी काम की, जै या कमावै तो किमे सारा म्हारे बरगे भी लगावै। इब न्यू बता, न्यू बिना छाया आजकल बनाना कोई छोटा काम सै? औलाद भी के करे भाई, इतने पढ़े लिखे तो कोनी, किते जा हैं, उड़ै पढ़े लिखे भी अच्छे मांगे हैं, कोई न्यू कह दे कंप्यूटर पे फलान धकड़, सारा हांड फिर के न्यू आ जे हैं। ए ना चिंता करे, न्यू कहे कर कर्म में लिखा है ना, वो टेम के हिसाब तै आप हो जाएगा, उनका भी काम चलेगा, कोई न कोई थारे भी दिन सुथरे आवेंगे। देखो भाई, कद आवेंगे। ये इतने रुपये कड़ै तै ल्याए सो, और के करोगे इनका? करां के का मामा, कोई धंधा शुरू करांगे। अरे बेटा, धंधा तो शुरू करेगा, न्यू कहा कर भित्तां कै कान राख गेल्या हो, तन्ने तो कति चौड़े में खोल के धर दिए ये। अरे वो एक मेरा यार दोस्त है वो अनिल, उसकी जान पहचान सै, आधे पैसे उसके सैं, वो न्यू कहता ट्रैक्टर की एजेंसी लेवांगे। एक बात सै, शिकल तै ही भोला लागे, कालजा तो बहुत बड़ा ले रहा है। इतने पीसे लेके मेरे तै तो कटोड़ा ही कोन चाल्या जा। तो मामा के भय सै चालण में? भय कोनी, आजकल लिकड़न कोन दे, माणस ने मार दिया नी बाहर को लगावे। आई माँ, बुआ तो न्यू कहवै थी अक काम धंधा किमे करते कोनी, माड़ा ब्योंत चल रहा, फिर रुपये आए कड़ै तै इतने? रुपये कित तै आवें थे बेटी, उस घर पर लोन लिया ही ना, आ कुछ काम धंधा जोड़ लेंगे अपना। सुमित्रा, एक सिर ढकण ने ढूंढ था, उस पर लोन लेवा लिया, बालक कित रहवेंगे? एक बात बताओ जी, बालकां तै प्यारा के है? वो ढूंढ किम्मे भी कोनी, ये इनकी खुशी म्हारी खुशी है। इतनी सोच राखे ना, तो इन बालकां ने पहली कड़ै लगाओ और एजेंसी में को दिन प्रैक्टिस करके देखो, और फिर धंधा चालू करे करें। शुरू में ऊपरली पैड़ी कोन चढ़े करें थारली ढाल। तू मामा, वो अनिल सै, उसने सारा ज्ञान सै। और मामा रही सही बात, एक बै रुपया धर दो ठा के न। अशोक रहा पढ़्या लिख्या समझदार, इसकी सलाह ले लेंगे। रीना। रीना का ना देखा पर माँ, आपां ने तो नींद भी कोनी आवे जब मन्ने ठा के धर दिए किते। तू इधर। तो किसा जुलम कर रहे हैं। तै धर दे तेरी संदूक में। और के बता। तू इधर। वो अनिल आले भी आप लेकर आ रहे हैं, ये बताओ, संदे दौड़ दे मैं। वो ताली उड़े धर रखी होगी ना संदूक के लत्ते तले। हाँ, उड़े है वो। तो इसने किते दूर जाना था, वो न्यू उरे धर दियो, घर एक घर भर का काम सै। ठीक सै बेटी, संदूक में धर आऊं। हाँ, चौकस धर दिए पर माँ। पूरे 55 लाख सै। और ना रुक्के मारो, ये बावली कुत्ते के कान तो हूँ पकड़ा दिए, कोई और सुने, और सुने, कांधां के भी कान हो सैं। बिना नी जोखम ना लिया करें हैं। समझ हमने के बेरा कोनी। वो भी म्हारे बरगा ए सै, बेरोजगार है बेचारा। फिर आड़ै के डर है अशोक? और अपना ही तो घर सै। यार उठ बैठ का यो हो सै यार, दोस्ती के काम आवे है। समझ के ले आए थे, मैं आड़ै धर लेंगे। हाँ, तो डर भय तो कोई कोनी, न्यू चिंता करने की बात ना है। बाकी न्यू है बड्डे फिर भी बड्डे हो हैं, हाँ, तो छोटा नहीं सी जिम्मेवारी में तो सौ काम हो है, डांगरां का, घर का, घेर का, हैं, माँ चौकस धर देगी। ठीक सै भाई सोमबीर, तेरा अनिल तो भाई साहब तै करके बात रही हो, तेरा काम शुरू तावले कर दियो। ठीक है, पैसा का ऐसा है, काम हो जाए। नहीं, नहीं, ऐसा काम सै, जब उसका जब कोई बढ़िया धंधा सै, तो आधे उसके वापस दे देंगे अभी। बस, पिन के करना? अशोक बेटा, तू फिर भी समझदार है, इनके गेल्या लाग के ना और करवा दे इनका कुछ न कुछ काम। ठीक सै बुआ, किसी स्याणे माणस तै बतलाऊंगा, देखो ठीक ठाक होगा तो साझा में हो जाएगा, ना इनका न्यारा करवा देंगे धंधा। ना तो भाई, म्हारी तो सारी उम्र ना टोटा में कटदी आण लाग रही है, टोटा में मर जाएंगे हम तो। अरे हम तो तन्ने स्याणा मान रहे थे, और भी स्याणा बूझेगा। न्यू कहा करें, काम शुरू करें ना, इस 100 माणसां तै पूछनी चाहिए, अक के काम अच्छा हो है। अरे एक आप कर रहा हो बेटा, यो कौन सा आप कर रहा है, बूझ जाएगा। फिर भी मामी, इसने सारी नॉलेज है। ना, न्यू तेरा मतलब ठीक पड़ा है, करवा देंगे काम धंधा, कोई दिक्कत ना आता। भाभी, चा चू प्या दे भाई। हाँ, हाँ, ले ले, चा बना के आ जाए, चल, चल। ठीक सै ले, जो भी काम करो ना, सोच समझ के करियो। सुना है के? क्या हो गया? तन्ने किमे इनका सिस्टम अजीब सा नहीं लाग्या? अजीब क्यों था? एक तो सारा घर कुणबा उठ के आड़ै आ गया, हैं? बुआ और फूफा तो आ ही रहे थे, दोनों छोरे और गेल्या बहू भी आ रही है, देख। और ऊपर तै इतने रुपये लेकर आए हैं। कलेजा पेट में आ जाएगा, माड़ी दाऊ बोल पड़े। ठीक सै। अब पैसा हाथ का मैल होया करे सै। अब मैल तो होया करे, 55 लाख मन्नै तो जिंदगी में पहली बार देखे हैं, न्यू बैग में रुपये, हैं? मन्नै तो 5500 तै ऊपर रुपये कोनी देख राखे। अरे वाह, अरे वाह, एक बात बताऊं तन्नै? के? बुआ अर फूफा आड़ै आगे। हाँ। ठीक सै, ये गेल नै रहे ये तीन प्राणी। कोई घर नै गया भी होगा, इन्नै ताईं सुणाई भी होगी अच्छी अच्छी। है, तम हांडण लाग रे नंग धड़ंग, ठीक है, अर किम करके खा लो। उसनै कोई ना कोई बात चुभी होगी, किते न किते किम करके ले आए सैं ये। अच्छा। हाँ। Our new कहा, माणस मरदा अर के नहीं करदा। इतने भलड़े सैं तो कोनी ये, जिस ढाल बुआ बात बताया करती इनकी, एकदम तो इतने तावले इनके लोगां की बात भी लग गई और ये सही लाइन पे भी आ गए हैं। न्यू कहा करे हैं, जो तुड़ाए माणस कै सही ठोकर लग गए ना, जो सीध में चल्या करे है। ले, जो तू कहे है, वो भी इसका है। बाकी एक बात बताऊं, मेरे तो ना धुकड़ धुकड़ हो रही है भीतर में। डट ले कालजे नै। कित कित तै ना आए होंगे, किते तै रुपये भी कढ़वाए होंगे, किसे धोरै तै रुपये भी ठाए होंगे, हैं, और वो किसका नाम ले तो उन्नै न्यू भी बेरा है, मामे कै जा रहे हैं, इतने रुपये लेकर ना, मन मना अगला डाका मरवा दे, हैं, मन्नै तो सब रात नींद नहीं आवे। अरे ओ सरकारी अक्कल है, मेरी बात सुणे, इनने लोन करवाया है ढूंढ बे। हाँ। ठीक है, अगला ने चेक दिया सै, इनने बैंक में दिया, बैंक वाला ने पीसे दे दिए। हाँ, तो बैंक में एकले थोड़ी होंगे, बैंक में और भी तो देखण आले होंगे, किसने कितने रुपये कढ़वाए हैं, कितनी चोरी और डकैती पड़ै आजकल। न्यू पाछे पाछे हो ले हैं बैंक में जब रुपये कढ़वाण जावे हैं। सुसरा इनकै कोई चोर गेल लागेगा ना, वाला वो बेहुदा है। हैं, वो तो रुपये रुपये कढ़वा ले आए थे, जो भी इन्नै सांग भांग करना था, कढ़वा के अपणे घर नै जाओ रे, म्हारे घरां क्यों लेके आए, बताया चालती आफत है। छोड़, छोड़, आफत ना है, सोमबीर का हाथ देखा है, जब थाली थप्पड़ मार देना तो आधा थप्पड़ खराब जा। या बात भी सही कह। या बात भी सही कह है। बाकी मन्नै तो सांझ नै नींद की गोली लेके ना पड़ना पड़ेगा। आपणे तो जग पड़ै कोनी, जब ताईं वो बैग ना माँ की संदूक में तै उनके घरां नहीं पहुंच लेंदा इतने। अरे ओ भली लुगाई, कोनी नींद की गोली लेने की जरूरत है। अच्छा सा तो दूध पी लिए और पांच सात रोट बगा दिए भीतरले में, अब आ जाएगी नींद। हाँ, सही कहने लग रहा है। पांच चार रोटी फालतू खा लूंगी सांझ नै, पड़दे के साथ नींद आ जाएगी। और रोटियां तै याद आया, यार रोटियां की तैयारी भी कर लूँ, आज तो इतनी बनेंगी। ले बोल भाई, इतनी रोटियां तै काम चल रहा है? क्यों? इतनी तो सोमबीर खा लेगा, रोटी बनानी पड़ेगी कम से कम इतनी इतनी। जा। क्या तो खुराक फालतू हो गया, हैं? एक छाबड़ा रोटी बनाइए, खुराक फालतू। तो कोई बात कोनी, गेल्यां इसकी बहू नै ला लूंगी। एकली नै बता मन्नै। हाँ। गर्मी का मरना उठ रखा है। एक काम करिए, तू सब्जी बना लिए। हाँ। और रोटियां इसकी बहू नै लगा दिए। सब्जी कोनी बनांदी, फिर तो बनाऊं दाल। हाँ, ठीक है। हाँ। और ठीक सै। ना कड्डी काटी हो तो वो भी घोल दिए, चाहे ना, सांझ नै कड्डी बादी कर जाया करे। एक जोटा लगागा सब्जी काटण में, दाल छोंक दूं। तेरे लागी तो नहीं मुँह कह देखे। ना, ना, कोनी। रोटियां छाबड़ा बताया जी। कोई बात कोनी, सीख तो लगती रहा करे। तू जा काम कर ले, नहीं तो नहीं सोचें के बतलावां दोनों जने। हाँ, ठीक। जा। अरे, भूंडा मुंह करके बैठ गया, आगे के चाल सै बात बता दे। 70 रुपया की हत्या कर दी तने, एक पौवा आवा रे। बस तेरे तो पौवा की लाग रही है, एक बार काम बन जाने दे, तन्ने दारू में नुहा दूंगा। अच्छा, मेरी बात सुनो, उरे लग की जिम्मेवारी थी मेरी, ये आगे का काम है भाभी का। मेरा काम? के काम? मैं बताऊंगा के काम। तन्ने रात ने एक काम करना सै, जो रुपये थे वे बैग में तै काढ के और म्हारे तै देने हैं। बस, ये तो घणा बड़ा काम कोनी बेटी। मेरे पे कोनी हुआ यो काम। बड्डा न बड्डा है जमा, इसका तो ब्याह हो रहा कोनी, या चोरी का मामला में फंस जाएगी, मेरा और उजड़वा देगा। काका, या कुकर फंस जाएगी? ए भाई। चाबी का बेरा माँ नै। हाँ। ऐसे दी अपना रात ने चाबी, खोल्या ताला। ए माँ, मैं तो अपने घर ने चली जाऊंगी, ये और बड़ा काम मेरे पे कोनी हो देवर। घणा बड़ा काम कोनी बेटी, संदूक के पर्दे तले ताली धरी है और काढ कर भी एक गठड़ी में बांध के तू मेरे ते दे दे, आगे काम मेरा है। यो ही चाल सै ना माँ, तो फिर एक काम करिए भागवान, तू रात ने पाजाब काढ के सोइए, तेरा इनका ऊंझल आटा उठी जा है। अब मेरी बात सुन ले भाभी, वे रुपये काढ के बाहर ने लिया होगी तू, आप ही के करांगे, पीसे मांगांगे मम्मी पे, भाई पीसे देवे तो रहे थे। देने पड़ेंगे, जिम्मेवारी इनने की है जी, उस तो संभलवा रखे हैं। दे देवर, एक 70 रुपया के गड्डी में 55 लाख रुपये कमा जावांगे। देवर, वो तो अकल से मेरे। गलत बात है ना, तो माया इनकी देख के करन लाग रही। सही ना छोड़, तू कोन चाहती के ताकि इनका किते काम चालू कर लिया अपना, हैं? सदा गरीबी में रह रही। कोठी बनावांगे। तड़के तेरे जामेंगे, वे भीख मांगदे हांडी जाएंगे, या सोचस के तू? पागल बात। सारे का काम है, यो तेरा एकली का काम। और माँ, घणी देर और ना बैठे, सको जा। अरे एक बात तो सुन, बेरा कोनी कसूता दिमाग ले रहा है। यार कमाल करे सोमबीर। माँ। मन्ने सारी उम्र ये काम करे से। देवर। आड़े तेड़े। माँ ने कहूँ मैं रात ने मेरे गेले उठ जाइए, मन्ने लग डर अकेली ने। उठ जाएंगे। ये वो काम से थारा सासू बहुआं का। हम तो आ कोन सका, ओड़ा लुगाई पताई सोवे। भूंडा लगेगा। डर नै के तन्नै बाहर नै जाणा सै, अपणे भी उड़ै बाहर नै घेर में पेशाब करके आया करदी। सुन मेरे, घणा थूक ना। बेरा है, अकेली जाया करदी, माँ नै ठाया करदी मैं। खड़े हो ले यार। माँ से अच्छा। मैं बाहर जाणा है, तो घर का काम सै। अच्छा। ठीक सै, तम चल लो। माँ। मामा। कर लो काम, है। मैं तो ये कर, यार, मजदूर तो बनती है। कुछ अपना धंधा कर लेंगे तो कमा के तो खा लेंगे। पर के दूसरे के घर में करांगे, माँ, मेरा क्या कोई नहीं आड़ै। मेरे बाबू ने इतने रुपये ला रखे थे केस पर, ये भी जीते हैं। ठीक सै माँ, तू चिंता ना कर, तेरे लिए सारी कमाई काढ लेंगे हम। चल बाहर नै चल, शक हो जाएगा उनका। अरे माँ, अरे माँ। हाँ माँ। तेरी मामी के तकिया तले थाली, साइड दे चले। सो है, खर्राटे मारण लाग। काढ ले थोड़ी सी, गोड़े पेच के सो है तो काढ ले थोड़ी। खोल ले फिर, मन्नै के दिखावै, साइड दी कर ले। सुमित्रा, मच्छर तो नहीं लड़े होंगे ना? ना, मच्छर कित लड़े थे इसी तरह। रात में लाइट ने तो कट मारया। मन्ने नहीं बेरा पाट्या भाभी, मैं तो सांझे सोई थी, तड़के उठी थी। आ बेटी, तू क्यों दुखी होई री, ना बना दे। कोई बात ना। अच्छा है, इसमें भी काम तो घणे हो गया। दे दे तेरा ससुरा। सौंप तो दे दे। मन्ने तो एक बार पहले भी पी लिया, बहू दिए का आई थी तो सो मेरे तो चाह। अच्छा। हाँ। चलो, कोई ना, तू दो तीन बार पी आए करे कर, तेरी आदत से चाह पी। तन्ने ठाऊँ, तू सोवे थी, फिर मैंने दो तीन कप चाह बनाए थे, मखा। चाह पी ले भाई। चाह तो दी आई थी, दिल्ली भाभी ऊपर पी ली थी हमने। चाह चू तो पी ली थी। और पी ले बेटा, थोड़ी सी मंगाऊं? कौन पिया मम्मी? एक के बार पिया कर नहीं बस। अच्छा। वो पैसा दे दे, जावां हम ही बहुत। उसका अनिल का फोन आ लिया। फोन आ लिया के, बाट देखण लाग रहा है। अच्छा रे। ये अच्छी बात है, जांदे खाड़े में धोक धाक मार के जाइयो, काम सुथरी ढाल चालू होगा तेरा। दया से मामा तो ले जाओ। नो हाँ भाई, ट्रैक्टर की एजेंसी मिल गई। सही है भाई। दो पीसे बन जाए करेंगे। बढ़िया है, थोड़ा मन लगा के काम करियो। बापू, मन लगा के नहीं करांगे, जिद्दे ओड़ कदम ठाया हमने, नहीं क्या ना मकान गिरवी धरना था। कोई बात ना भाई, कमाई होगी ना तो घर तो फिर भी बन जाएगा। भरोसा भी सच्चा कोनी, कमाया कौन कदे। ले बेटा। सुन। संभाल ले भाई, एक बार रह गया। संभाल ने के बता? घर ने पैसे थे यार। ना बेटा। अपने देख के संभाल के ले जाओ। फिर फोन आ गया। आके तारे एक लग गया वो। हाँ, दोया का साझे सूझे के हाँ, सही बात है। मम्मी, पैसे तो कोनी इसमें। ठीक है भाभी, इसमें पैसा तो 1 रुपया भी कोनी। कित गए रुपये? ये मामी क्यों मजाक कर रही हो? मजाक करण का टाइम सै? मुआर होण ला रही हमने। किसी बात करे बेटा, रुपये कोन्या? रुपये कोन्या? हमने देख लिया सारा बैग, ले तू बेशक झाड़ ले, के वा सुई सी कोनी दिखेगी। सुमित्रा, जिसा बैग दिया था, उसा ए न्यू का न्यू भीतर धर आई थी मैं तो। फिर तो भाभी? मामी, रुपया ने के बैग खा गया? अरे एकली ने तो गिणती ए कोनी, सारा कुणबा बैठा था। तो भाई फिर हम बरत गए रुपया ने? रात रात हमने कित बरत दिए भाई, पड़ के रोटी खा के सोए तो सां। अशोक, जिसा बैग दिया था, उसा धर दिया था, और ताली जित धरी थी, उड़े तै ठाकर खोल कर न्यू का न्यू बैग ले आई मैं। तो मामी, बैग तो इब भी उसा ए सै, यो के बदल्या है? और जै कोई चोर चोरी करा रे, तो सुधा बैग ले जा रे इसने। यूं बता भाभी, रुपया के पांख लाग गई, अक आपे चले गए किते? सुमित्रा, क्या कहना चाहवे तू? मैं अरे आवां सां भाई, रुक जा एक बार। मम्मी, फोन आने लग रहे हैं, अगर रुपये धर रखे हो दे दो हमने। जो नाटन लग रही है माँ, माँ रुपये क्यों धरेगी? बैग में ही थे रुपये तो, सब ने देखे थे, बैग ल्या के ने दे दिया। भाई बढ़िया। बैग खा गया के रुपया ने, के ढूंढ खा गया? सुमित्रा, हम भी तो कोन गए सां किते। तू भी न्यू कह, अक भाभी तू सुती ए पड़ी थी। न्यू बता, थारे तै मैं पहले सोई थी और मैं पाछे उठी हूँ। कोनी सोनू, इसमें 1 रुपया भी। म्हारे तो सिर पर छात भी कोन रही, इस बात का बेरा था ना, गरीब के दो धक्के फालतू लाग गए हैं। फिर सोमबीर, एक बात और है, 5-10 की बात कोन थी, 55 लाख थे, थोड़े मोड़े भी कोनी। तो के करूं, मैं तो पहले ही डरूं था इतनी पूंजी देख के। ये मम्मी मेरी रहेगी। कितना लगा मम्मी? हो गए बेघर। ना, न्यू थोड़ी। अरे बेघर तो हम हो गए, तम क्यों हो गए? रुपये थे तो गए तो सही ले किते। नहीं, रुपये रिपोर्ट दो किते। कोई बात कोनी। रिपोर्ट थारी दे देंगे फिर। मैं आप बात कर आऊंगा चौकी में, डट जाओ तमी, कोई न कोई सल्ला कर लांगे थारी। म्हारे घरां खड़े हैं, म्हारी रिपोर्ट देने की बात करें, बता। मुझको बोला रिपोर्ट दे, किसके दे? रुपये थारा घर ना धरे थे, दूसरा घर में थोड़ी धरे थे। बेटी। ये तो तेरा मामा के कहन लाग रहा है, इसकी सुन लो ना। किमे शांति रखो, कोई न कोई सल्ला घाल लांगे, कोई चौकी में जावांगे, कोई चोर तै पूछताछ हुए भी करेंगे, भाई चोरी होई सै कि नहीं तो देखांगे किमे तो राह घाट कर लांगे। को बात ने चोरी क्यां की होगी? तो मामी घर में है तो। मामी और ध्यान कर ले, कदे ध्यान नहीं हो तन्ने और किते धर दिए हों। बेटा अशोक, पर थारे में मन्ने कोई फर्क कोना, मैं क्या झूठ बोलूं इस बात का? झूठ? या तो मामी कोरी झूठ सै। आज ताई मन्ने यो कोन सुण्या सै कि कोई चोर अर रपिये गिण के काढ के ले गया हो। तो जब कहन लाग रहे बाबू के किमे ना किमे समाधान काढांगे, तुम तो सिर पर चढ़ते आओ। समाधान यो है सै बोड़िया, यो जितना काला सै ना बाहर का, उतना ही भीतर का सै, इसका काम पाओगे। ले। काम तो इसे के लागे, बोलता कोनी हो जमा। म्हारे छोरियां पे इल्जाम लागण लागे। म्हारे क्या की कमी है बता? हम क्यों रुपया की चोरी करांगे? बोली बात करण लाग रहे तम। भाभी, बात तम देखो। हम बोलते कोनी, इसका मतलब न्यू थोड़ी जमा ए सिर पर चढ़ोगे तम। बेटा रे, अच्छा, हमने कोनी चुप रह जावां। हम चुप रह जावां, हमने नहीं मेरा रिश्तेदार हो, रिश्तेदार के लिए क्यूकर पेश आया करे? जबान तो संभाल के बोल लो, अपने भाई पर इल्जाम लाण लाग रहे तुम। बस माँ। इनका हाथ सारा काम है, सही है, जब बोलना सही इतना। देख, हम तो आगे चुराहे पे। अरे वो तूने चुप ना करती, उल्टी सीधी बोलण लाग रही। नाट्या था मैं तने, भाई रुपये बैंक में जमा करा दिया, बोला ना मामा के धर के आवांगे, भरवा लिया बादशाह। मन्ने बेरा सै, मन्ने तो नाम सुण्या था शकुनी मामा का, अक ये बीजी हुई शीशा। देख लिया ने। न्यू करो, गोली खा ल्यो जहर की अर मर जाओ आड़े। और किते रास्ता कोनी। तो आप ही तो गोली खा लेंगे, वो नहीं ले रहे। उसने भी दे दो गोली। किसे ने गोली खाण की जरूरत कोनी, थारा तो प्रबंध करूंगा, तो मैं क्यूकर करियो? कि चल रही बे? बाबू, के करांगे इब? या छोटी मोटी रकम तो सै कोनी। अक 5-4 हजार रुपया किसे ने ल्याके दे देंगे, पूरे 55 लाख सै। बेटा, मैं सूं खाऊं हूँ, जब मेरे पै तो तम न्यू कहते हो, अक तन्ने धर रखे हैं, हाथ जुड़वा लो चाहे मेरे पर, मंदिर में ले चलो चाहे मन्ने। माँ, तन्ने कौन के कहवे है, कित लेके जागी तू रुपया ने? बात तेरी कोनी, बात तो या सै, वो पीसे थी भाभी ने भरने पड़ेंगे। हाँ, अपने घर तो उठ रहे हैं, बता। तो कित तै ल्यावांगे इतने रुपये, न्यू समझ में कोनी आ रही मेरे तो। अरे ओ अशोक, मेरी बात सुन, न्यू सोच ल्यांगे, अपना जो या जमीन आई सै ना, कि 3-4 किल्ले घाट आए थे, बेच ब्याच के दे द्यांगे छोरी के पीसे सै। और जै कड़े थाना तहसीली करी दरखास्त दी ने तो बदनामी अपनी सै, कोई तो उस छोरी ने बुरी बताओगा, कोई आप ही ने बुरे बताओगा, जितने मुंह उतनी बात है। बस तो ठीक है। बाबू, हम तो न्यू सोच रहे थे प्लांट लगावांगे सोलर का, इतने किल्ल्यां में बता, तू किल्ले बेचण की बात करे है। ए, जरा सबर कर ले ना, उड़ै अच्छा हो सै, टाल कर दियो प्लांट की। न्यू सोच लियो आप ही और 3-4 किल्ले कम मिले थे। मेरे तो न्यू समझ में कोनी आ रहा ना, ये लेके क्यों आए हैं रुपयां नै? जिन्ना बिजनेस शुरू करना था तो परे परे नहीं कर सके थे? पर या बात ना समझ में आंती बेटा, ताली भी उड़ै, ताला भी न्यू का न्यू बंद, के पा लाग गया उन रुपयां का, गए तो गए कित? बात तेरी भी सोचण की है परमा, हैं? ताला टूट्या पावे जो कोई चोर चोरी करके ले जावे तो। अर सारे घर के बैठे थे, और कोई तीसरा माणस भी, अड़ोसी पड़ोसी भी कोन था। अरे बेटी, मैं सोण भी उड़ै लाग रही। तो उननै भी किमे कहण जोगे कोनी, घर तै बाहर तो वे भी कोनी गए। या बात भी सही कहवै बाबू। अर घर तै बाहर जा कौण था? ठीक है, 11, 11:30 बजे अभी सोए हैं सारे बोल बतला के आराम तै, हैं? हाँ। हैं? या तो राम ए जाणै भाई के कहानी बणी है, हैं? इसा तो छात का चौका कोन टूट्या बाबू? यो चौका तो गया टूट। मेरी बात सुण, यो सोना और यो पीसा मान लिया धन हो सै ना, यो आज ताईं जावड़ा किसे का उल्टा आया है कोनी। कलमा लाग गया तो म्हारे घर में। ए परमा, तू रोवै ना, ठीक सै, सब किमे ठीक हो जाएगा। बाबू। इब उन पीसां गेली मरेगी के? माँ, बात सुण। के कहती सुमित्रा, न्यू कहती भाभी। ना रोवै नै। हाँ। ठीक है। कोई बात कोनी, वा भी दुखी होंदी कहंदी होगी कि छोरे काम छेड़े थे पहली बार और यो काम बन गया, बता। अगले नै घर गिरवी टेक राख्या है। छाती तले रुपये लिकड़े, चल ठीक सै। और माँ तू चिंता ना, बाबू तू जा, किसे तै पीसां कर बात और कर दे गहना, देखी जाएगी। गहना के होता, 2-3 किल्ले बेचे देंगे, गहना गहना कोन धरा भाई। बाबू, किमे बचेगा ना, मैं कोई बिजनेस हासिल करके तार दूंगा, और जमीन देणी अच्छी कोनी होंदी अकल सै। कोनी, इतने इतने रुपये कोनी बिना जमीन बेचे आया करते, स्याणा, 55 लाख सै। भाई, वो ब्याज सिर फोड़ेगा फिर। हाँ। डेढ़े होगी, देणे पड़ेंगे, पाछै और ज्यादा बिकेगी। टपा दे तू यो सर पै यो बोझ हलवा कर म्हारा। ठीक सै, थाम इस बारे में चिंता ना करो, अपने अपने काम कर लियो भाई। और न्यू सोच लियो, इस बात नै भूले जाओ, अपणे गेली यो हादसा होया ही कोन था। तेरा तो कित का काम, मेरे तो गोड्डे टूट लिए। अब मेरा काम में जी लाग ले जा रे, तेरी माँ नै ले जा भाई भीतर। मैं जाके आऊँ, तू चिंता ना करिए। हर कोई इसा माणस तै बतलाइए बाबू, जिस तै न्यू सोचै अक हाथों हाथ रुपये दे दे, न्यू नहीं अक महीना 20 दिन कर दे, उसमें कोई अपणे छड़ाई ना होगी। महीना 20 दिन करे करे इसके, 2 दिन तो तेरी बुआ तै कोल लिकड़े, वा ढिंढोरा पीट देगी। और जमीन दे सै तो न्यू बेरा अगला पीसा ही आट में दे, नगद ल्यांगे जम्मा। जा नंबरदार तै, उन तै सरपंच तै बात करके ना, और करिए तावळा ए। देख के मेरी चाल, हो गए होंगे कामयाब। मन्नै तो आज बेरा पाट्या, अक मेरे सोनू में दिमाग भी है। माँ, जो सुपने सोचे थे ना, पूरे हो जाएंगे। होने तो चाहिए भाई, तेरे मामा नै सुनी है जमीन बेचै है। सुनी तो मैंने भी थी, इकट्ठे हो रहे थे, मैंने बोले, पहले तो शौक तो नहीं बैठा, बोले कि दरखास्त दरखुस्त दिया। माँ, चोरी तो मन्नै करी सै, इसनै थोड़ी करी सै। ए भोली बेटी, आइडिया तो इसने दिया था। मेरी सासू जी का ना क्या बांध दो झंडे। देखियो माँ। न्यू बता, बढ़िया ढाल रहेंगे तो सारे रहेंगे। अरे लड्डू फूटेगा तो भोरा तन्ने भी ठा होगा। हाँ। मैं भोरा को दूंगा, पूरा लड्डू दूंगी। थारा ए काम, बोला थारा ए चून, थारा ए पून, माम के छाती पे धर के लेके जाएंगे। पूरा लड्डू कोनी माँ, इसने तो कोठार में बांट दे। मेरी सुण, न्यू ए आकड़ राखणी सै। हाँ। कदे ढीला पड़ जा। और चालणा कोनी भाई, जब हम चले गए ना तो न्यू सोच ले फिर तो रफा दफा हो जाए। पीसे लेके जावांगे माँ। पीसे लेके चालांगे। इब तो दे देंगे ताते लहू, और थोड़ा फिर तो रोना धोना होना, रो लिए, किमे फर्क कोन पड़ता। इब रोना भी पड़ेगा। अरे रुपये काढण खातर है। बेटी, सारे काम। रुपये काढण खातर। और लुगाइयां चलत्तर हो सै, खिंडायती है चलत्तर है। फिर रुपये और काढने पड़ेंगे। ए भोली। और काढने कोन पड़े, जेकरा चालेगा जी। इनकन लेण खातर। अच्छा। कि इब न्यू तो म्हारे सिर पर छाया तो बिन रे, हम चौराहे पे बैठांगे। मैं तो मामा ने जब कही कोन थी, माँ गोली खा लो, जद मैं सोची मैं के रुपये दे दी। आ जाएंगे, आ जाएंगे, सबर का फल मीठा हो। न्यू जमानी पूरी रोण लाग गई। सुणे। मैंने तो तोड़ करूँ। मेरे, मैं बाहर ना बैठूं, फिर न्यू ये बुंडा मुंह करके। कितने थे? 52 लाख? 55 है। 55 थे। हाँ रे। इतना तो होए बात है, हम दोनों भाई सरकारी नौकरी भी लाग रहे हैं, जिब भी नहीं बचा सको। जिंदगी में कोन बचना रे। हाँ, बचा। सुन फिर, अपना बैठक में बैठा है, बुंडा मुंह करके, चल। जाणे तो अपना बाबू मर रहा है। बाबू के, सब किमे मर रहा है। आजा। रोइयो, इतना रो। रोटी राटियां खातर कहो ना। भाभी, एक जबान ने बंद कर ले आज यार। रोटियां खातर पूछा ना, एक तो पता नाट जियो ना, हमारा जी कोनी करता रोटी खाण में। अरे, नहीं, चर चर ना करी। होटल पर खाया आवांगे, इस तरह देखी। बस। मैं होटल में खा के आऊँ। ए, तू कर लिया कि गाड़ी प्लेट में। बेटी, तू मेरे गेल्या रह रो, इन ना दुखी कर तू। इनका तो घणा ए घी भी खा गया पे। खाणा है तो फिर न्यू बता, मेरा के हिस्सा कोनी बेटी, खा गए तो बाहर क्यां का खा गए। आजा। काका राम राम। राम राम, राम राम। और काका ठीक ठाक सै? बस ठीक सै, सुणा दे, के हाल चाल? ठीक सै काका, किसा हाल चाल सै? और टाइम पास। एक बात बता मन्नै तू। के काका? इसी के मुसीबत आ गई, तम खड़े 4-5 किल्ले बेचण पे चल पड़े? काका। मसां तो ये केस जीत के तमने ये मिले सैं। न्यू काका, केस क्यास तो जीत लिया। बेचण खातर लिए थे के? बेचण खातर के, न्यू कोए जमीन लिया करे है, हैं? और मुश्किल से कढवाए थे। भाई, एक मजबूरी सी आ रही है बस। के मजबूरी आ गई? तेरे बाबू ने बूझूं था रै, बता दे के बात सै भाई इसी। वो भी आंख्यां में जी आ रहा था, न्यू बोले, भाई पाछे बताऊंगा, इब ना बूझे मन्ने। तो काका, बस बात वा है, टेम आणे तै पहले कोनी बता सकदे। अर किते न्यू तो सै कोनी अक आले सूखे जगह लगावांगे, कोई अच्छी जगह लगावांगे रुपये भी। रुपये तो चोखे, ये रात ने यार के अड़ंगा बाळण लाग गए लोग, बेरा कोनी भाई, इसा चांदणा हो रहा था, और टिब्बी ते तळै ने है। मन्ने देख्या, के बळण लाग रहा सै। फेर मैं कहा, यार, आजकल देश वाला हड़न बड़न छोड़ ने, मैं चल्या गया फिर। काका, ये न्यू है देश सै, अर फेर ये टूणे टपूणे देश कर दांड है, किसे की मैं कोनी होंदा, किसे की औलाद कोनी होंदी। टूण आला अपणे कोए कोनी नजदीक में। फेर तो काका तन्ने देख के आणा था जाके। मन्ने डर लाग गया भाई, रात ने 12 बज रहे थे, मैं बेरा कोनी भूत भात हो कदे भाई। भूत भात के तो जी माणस खड़े दिख गए थे, तो वो के भूत हो थे, मारे जाई ठोकर, न पर रजाई पड़े हुए। ना, कोई हिम्मत पड़ी नी, मैं तो फेर सो गया जाके। तो फेर ये फूकण फाकण आला न्यारा सिस्टम है क्या, बता रहा, अपणी टिब्बी तो पर नहीं सकी सै। बेरा कोनी, रोक में। कोई चुराया भी कोनी उठे तो? मैं तो न्यू देख्या था, फेर मैं बैक आ गया, मैं कोनी। अच्छा, इब किन्ने जाके आओ काका? इब एक बार खेत कानी जाके आओ। अच्छा, जो खेत कानी जांदा देख जाइयो के राख रूख पड़ी हो तो क्या की? राख होगी, रात ने आग बाळी उड़ी तो। ना, ठीक सै। बाकी या जमीन आली मेरे धोरै तो ब्यूंत कोनी, मैं पूछ लूंगा किसे ने भाई। ना। अर चाहिए इब्बे तावळ, तो हमने तो कसता काम कर दिया भाई। रुपये तो 2-4 दिन में चाहिए काका। पूछूंगा ले, बाणिए तै बात करनी पड़ेगी। देख लियो, बण जा तो तसल्ली, फेर न्यू हुआ ना जमा नगद का हो दे काका। नगद ही दिवावांगे। ठीक सै काका। ठीक है भाई। सुणा है, क्या जा री है? मेरी माँ का फोन आ रहा था। तेरी माँ का फोन आ रहा था, बात ठीक सै। तू एक काम कर। हाँ। जो सोमबीर जो बैग ले आए थे ना, हाँ। आड़े होगा ना बैग? हाँ, वो ठा रहे थे री तड़के। तो थोड़ी बैग ठा के ले आए। तो बैग में के सै? भागवान मान लिया कर तू, मेरा तो सर पर का पाणी जा रहा है, तू न्यू कह है बैग में के है। रुक जा, तो ले आई। तावळ ल्या। ले, इसमें तो दो, एक सलवार, एक सूट और एक चुंदड़ी ही पड़ी थी। और मेरी माँ तो नू कहती, किसे ना किसे ना घर के का काम पाओगा। नू बाहर का तो कोई कोनी लेके जावे, जिन आल्यां में रुपये उठे हैं। हैं? ये देखण लग रहा। और भी हैं? और रुपये तो 50 लाख थे ना। छोड़ बैग ने नीचे। मैं रुपये ल्याया करता, ये तू धरया करती ना। हाँ। एक और रुपया गिणया करती ना तू। हाँ। नोट देख, कागज देख इसका। लग उस नोट पर गयो। हाँ। कोनी लगता ने? दिखा बणा ले किते, के रासा है, इन गेल्या धोखा हो रहा है, के हो रहा है, हैं? है ना, मैं किते सीआईडी आला चेक कोनी करवाऊँ, कोई क्राइम वाला चेक करवाऊँ मैं, ठीक है? तो फिर ये तो धोखाधड़ी वाला काम है, जिन नू बेरा लगेगा अक नोट भी असली कोनी थे, इनको और घणा धक्का लगेगा। कोई दिक्कत ना है, तू मन्ने टेम दे बस आधे घंटे का। हैं? हाँ। बात तो सही कहा था, असली नोटां बरगी तो शक्ल ए कोनी थी नोटां की। इन गेल्या तो यो भी धोखा हो रहा, बता। ये राजी होए हांडे हैं, 50-55 लाख रुपये ले रहे हैं, और वे भी नकली हैं। हे भगवान। सिलेंडर भी खाली हो गया इनका तो, हीटर पर चाह बनानी पड़। ये कण लाग रही सै? चाह बनाऊं सूं। अरे चाह के गेल पड़ी मेरी सासू रांड, बावली की बावली रहगी तू तो। के हो गया इबे? अरे हो के गया, इब ये चक्कर काटदे हांडे सैं, हम तो कहंदे सुथरे कोनी लाग्गां, मामा मामी सां। हाँ, फिर लुगाई की जात सै, रोणा बखेमणा कर दे कि नहीं? इबे रोऊं मैं? क्यां तै रोऊं इबे? चाह तो पी ल्यूं। रोटी खा के रोण लाग जाइए। पागल है के? और भी ठीक हो? देख, पैसा का काम सै। ठीक सै तो रोऊंगी जाके। मुंह देख इसका। न्यू कैसे रोऊंगी? तो सब कैसे नहीं रोऊं, किस तरह? झूठी रोऊं तो आंसू किस तरह? चल, पहले दो चार थाप प्या दूं तेरे। और पाछा रोण लाग जाएगी। अगर रैपटा मारेगा तो मैं सच में भी कोनी रोऊंगी। क्यों? हंसेगी? हंसूंगी मैं तो। मजाक की बात कोनी सै। ठीक सै तो, मैं भी मजाक कोनी करदी, मन्ने भी हांसी आऊं थी। फिर मैं न्यू सोचूं थी, कदे इन्ने बेरा तो नहीं पट जा। क्यां का बेरा पटेगा? देख, बेरा पट गया ना, मैं तो देख भाज जाऊंगी, मैं पुलिस में कोनी जाऊं। अरे पुलिस में ले कुण जागा, अगला पैसा देण ने तैयार रह्या। बेरा पट गया तो फिर तो पकड़ावेगी, अपनी जेल हो जाएगी। बेरा, इब ये न्यू कह देंगे महीने 20 दिन डट जाओ, फिर रुक जाएगा काम, नहीं फिर मामा न्यू कह देगा, भाई थारे 2 किल्ले 5 किल्ले नाम करवा द्यांगा। अच्छा। उन्ने खा के मरांगा उड़े। तू चाल तो, मैं चा ल्याऊंगी ना, चा पकड़ा के फिर रोऊंगी। इब्बे करना सै काम, अर चा छोड़ दे। अब वा रीना बना लेगी चा, वा रही। वा कोनी बनांदी चा मेरे पाछे, किमे काम का हाथ ना लगांदी। बना लेगी, नहीं बनाओगी नहीं। छोड़ दूं फिर इसने? छोड़ दे। चल फिर, मन्ने के जरूरत सै। चल। चल। तो रोवे क्यों सै? मामा कहण लाग रह्या, कोई न कोई समाधान कर लेगा। भाई रोवे सच्ची सै, कोई जवाब ढंग का तो कोनी देंदे। अरे न्यू अनिल, न्यू ले तेरी दरखास्त दूंगा भाई, मन्ने न्यू लागे है तू ए खा गया 25 लाख मेरे। के जवाब दूं उसने मैं? मन्ने तो यार पंगे में आ गया। बता, ये न्यू कहो थे रिपोर्ट दे के आवांगे, ना गए थाना में। अरे मैं जाऊं इनके सारा की रिपोर्ट लिखवा के आऊं, जद मानेंगे ये। म्हारी क्यों रिपोर्ट लिखवा के आओगे बेबे, हमने के रुपये लिए हैं, हैं? और किसने लिए हैं? तम ना बतांदे सच्चाई। अभी आ जाएंगे रुपये, ठीक सै, कर आया मैं हिसाब किताब। होगी के बात? होगी बात। ठीक सै, 55 लाख रुपये थे ना थारे? हाँ। मैं 65 लाख रुपये कह आया, ठीक सै, तो हमने 65 मिल रही है। 65? कितनी देर में आओगे? बस यार, ले 15-20 मिनट में। नहीं, इतना ज्यादा देने की कोई जरूरत नहीं तो। म्हारे 55 दे दिए भाई, हमने 65 की जरूरत। 55 में तेरे माम जावा आड़ तै। भाई, मन्ने सुन लो, देख, जमीन में था ना बाबू, 5 किल्ले बेच दिए। कोई बात कोनी, 5 किल्ले दुख कोनी भाई, इस छोरी के पीसे दे दियो रे, यो सताप हो रहा था। अच्छा। 5 के जी 7 बीघा, हमने के ठेका सै। हाँ, म्हारे रुपये आने चाहिए बस। हमने और क्यां की जरूरत कोनी। अरे वीडियो फिर देख लियो यार, करण का काम कर लो। तन्ने ना बेरा, लेट होण लाग रहे हाँ। खाते में पीसे गिरवा रखे। ये रोटी खा के शाम ने देख लियो। मैंने यो बयाना करया है, देख, यो बयाना। फोन की पड़ रही सै आड़े। न्यू तो सै कोनी, ले रुपये दे द्यां। यो तो सोमवीर और सोनू है। हाँ। और के करण लाग रहे? के जलाऊं ये? ये रुपये जलाण लाग रहे सैं। रुपये? हाँ। ना, ना, सो के कहण लाग रहा है? रुपये कोई जलाण की चीज थोड़ी होया करे। हाँ फूफा, या बात कहण लाग रहा हूँ मैं। अगर रुपये जलाण की चीज ना होती, अरे ये क्यों फूकण लाग रहे हैं? हाँ भाई, तो बता क्यों फूकण लाग रहे हैं? क्यां तै फूके, बता तो। जब रुपये तो हों, तो जलाते हैं जोर आया करे है। मतलब? हाँ। तो फिर तू न्यू क्यों कहण लाग रहा है, अक रुपये जलावे है? अरे इसे रुपये थे ना भाई, इसे थे ना, उरे देख लियो। ये रुपये कोनी थे। तो? ये तो उरे डाल के बेटा। ये रुपये कोनी? ये थारे बैग में पाए हैं। किसी बात करो थम, ये तो नकली रुपये हैं, म्हारे बैग में तो असली थे। वाह बुआ वाह, तन्ने तावळा बेरा लाग गया असली नकली का, अक ये नकली है। अशोक, कोई मन्ने ही बताओगा, चाल के रहा है यो? फूफा, मैं बताऊंगा तन्ने साफ सुथरे शब्दां में। अरे भाई। वो तो लोन नहीं ले रखा ढूंढ पे, ठीक है? अरे एक बार मेरी सुन लियो। डट जा। ये रुपया वाला मामला फिर कर लियो, मेरे छाती में दर्द हो रहा है, एक बार दिखा लिया मन्ने। रहो। डॉक्टर का डट एक बार। मन्ने सुन लेण दे पूरी बात। अरे फूफा, ये ले आए रुपये, न्यू खिंडा के बैग में, न्यू, ये नकली नोट। हाँ, खिंडाए उड़े तो मन्ने भी देखे थे। देखे थे ना? हाँ। तो नकली क्यों लाओगे? ये तो न्यू कहते बिजनेस शुरू करना हमने। अरे पागल है। अच्छा, ये नकली है? हाँ, देख ले, डट जा फूफा, ये बात का सुने। हाँ, बता। करया के है? रात ने मेरी बुआ ने मिलके, और दोनों तेरे नंदलाला ने मिलके, और इस बहू ने मिलके रुपये काढ़े हैं, और ये दोनों जने फूकण गए सैं, और मेरा चाचा सतीश ने देखे हैं ये। अच्छा। हाँ। क्या कहा बेटा? या बात है। माँ। ले। मैं तेरी बुआ सूं, इतना बड़ा तू मेरे पे इल्जाम क्यूकर लाग रहा है? बुआ। के कहण लाग रहा है यो? झूठ बोल रही। बुआ कोनी रही तू, इमाला है। इन बालकां के के लोग लगावण लाग रही थी, ई बोले, के सलूक करया जा तेरे साथ? मेरे तै गलती होई स्याणा, पर न्यू बता, मेरे भाई ने भी तो कुछ सोचना चाहिए था। 20 किल्ले आवां इसके बाटे, 10 मेरे भी तो थे उनमें। कदे बाहण का सहारा नहीं ला भाई तने, फूटे घर में पड़ी उसे दिन की। तो वो 20 तो इब आए थे, पहले कौन से 20 थे बुआ? पर तन्ने के बेरा हम सहारा लावां कि ना लावां रे? अरे सबर तो करे होंदा। तन्ने किस तरह सोच ली अक तेरे भाई ने तेरे बारे में किम्मे कोनी सोचा? अरे मेरा आगे कह रखी है इसने, अक दोनों बालकां ने मैं कामयाब करूंगा। अरे के करया यो तने? ठीक कही है कहणी है न, इसी ए खाट, इसी ए खाट का पाया, और इसी ए रांड, इसा ए रांड का जाया। तेरी घटिया सोच उतनी है, उनने की भी, इन औलाद की भी वाए नीयत कर दी, वाए सोच कर दी। के करके छोड़ेगी? आड़े भी नीचा दिखा दिया मेरे ताई तन्ने। मैं तो न्यू सुनी थी, बड़े बूढ़े न्यू कहे करदे, आपका मारे छाया में गेरे, ये अपने ले। दुश्मन है या, अपनी कोनी, थारी कोनी या। ठीक, इसा इसा अपना होया करे, हैं? इन माँ बेटा ने मिलके कितना बड़ा ब्लेम लगा दिया। यो तो बालकां ने वीडियो देख ली, अगर वीडियो नहीं हो तो आज ढूंढ जमीन सब किमे बिक गया होंदा, इनकी जरा सी होई। अर बेटी रीमा, तू पुलिस बुलाण की कह थी, तू ना बुलावा पुलिस, मैं बुलाऊंगा अर चारुआं ही जेल करवाऊंगा थारी। अरे रहण दे, क्यां ने पुलिस बुलाणी सै? अर बेबे तेरा याए मन में सै ना, तो मेरा तो एक छोरा सै, तेरे दो सै, तन्ने तेरा हक पक्का दूंगा मैं। भाई, मैं तो हाथ जोड़ के माफी मांगू, मन्ने तो कुछ हक नहीं चंदा, बस हो गया मेरे ते गलती, मेरे बालकां ते, बस हमने माफ कर दो। राम राम जी सारयां ने। वीडियो बनाने का म्हारा एक मकसद था। देखो, आज के टाइम में रिश्त्यां में ना यो लालच बहुत घणा मतलब रह गया है, अर ये लालच की वजह से रिश्ते टूटन लाग रहे हैं। तो लालच मत दिखाओ, अगर ज़रूरत है तो भाईचारे ने बताओ, बोल के ने बताओ, भाई मन्ने ज़रूरत है, मेरी इस टाइम पै आड़े खड़ा होकर तू साथ दे, तो वो साथ देंगे। यो लालच थपे है, उस टाइम पर रिश्ते तार तार होवे हैं, बर्बाद हो जावे हैं, फिर कोर्ट कचहरी और बहुत लंबे चाल जाए हैं। तो ऐसा ना करो। और बस इस खातर या वीडियो बनाई थी, किसी आपने लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।